हिंदुस्तान और मौजूदा पाकिस्तान में मसीही मिशनरी की तारीख। वेलकम टू वर्ल्ड स्टडी। मैं नासिर जॉन। आज के वीडियो में हम देखेंगे कि बरसगीर पाक हिंद में मसीहत का आगाज़ कैसे हुआ। वीडियो में आगे बढ़ने से पहले मैं यहाँ पर आपसे एक क्वेश्चन पूछूंगा कि दुनिया में कौन सा मुल्क है जहाँ पर मसीही आबादी सबसे ज़्यादा पाई जाती है। यहाँ पर 3 ऑप्शन जो है आपको दिए गए हैं। फर्स्ट यूनाइटेड स्टेट, सेकंड ब्राज़ील, थर्ड जो है मैक्सिको। आप इसका सही आंसर जो है वो कमेंट्स में दे सकते हैं। वैसे आपको वीडियो के एंड में इसका सही आंसर मिल जाएगा। पाकिस्तान में मसीहियत तीसरा बड़ा मज़हब है। 2017 की मरदमशुमारी के मुताबिक पाकिस्तान में मसीहियों की आबादी तकरीबन 1.27% है। इनमें से तकरीबन निस्फ कैथलिक हैं और निस्फ प्रोटेस्टेंट हैं और ऑर्थोडॉक्स मसीहियों की एक छोटी सी तादाद भी मौजूद है। पाकिस्तान के तकरीबन 75% मसीही देहाती पंजाब में हैं, जबकि बाकी पूरे पाकिस्तान में फैले हुए हैं। इनमें से सबसे खुशहाल मसीही जो हैं वो गवान मसीही और एंग्लो इंडियन मसीही हैं, क्योंकि पंजाबी मसीही बुनियादी तौर पर दिल्लत मसीही हैं, यानी निचली ज़ात के हिंदुओं की औलाद, जिन्होंने हिंदुस्तान में 9 आबादियाती दौर में मज़हब तब्दील किया था। एक अंदाजे के मुताबिक 80% मसीही लोग जो हैं वो सफाई के काम से वाबस्ता हैं। इस बारे में मुख्तलिफ राय हैं कि मसीहत इस इलाके में कैसे आई जहाँ पर मौजूदा पाकिस्तान और हिंदुस्तान है। ज़्यादातर तहकीक मुक़द्दस थामा रसूल की तरफ इशारा करती है, जिसे सेंट थॉमस का नाम भी दिया जाता है। यसु मसीह के शागिर्दों में से एक थॉमस 52 ईस्वी में जनूबी सूबे केरला में उतरकर हिंदुस्तान पहुँचे। ख्याल किया जाता है कि वो मुल्क के हिंदुओं के लिए मसीहत की खुशखबरी लेकर आए थे और बहुत से लोगों ने उनकी तालीमात को कबूल किया। वो ईमानदार बरसगीर पाक हिंद के पहले मसीही थे। उन्होंने नए मज़हब तब्दील करने वालों को मुनज़्ज़म किया, पादरी मुकर्रर किए और हिंदुस्तान में पहले चर्च की तमीर को मरबूत किया। इसके बाद हिंदुस्तान में 6 दीगर चर्चिज़ को कायम करने का सेहरा उन्हीं को जाता है। इसके बाद सेंट थॉमस रास्ते में तब्दीलियां करते हुए हिंदुस्तान के मशरकी साहिल पर चले गए और बिलाखिर चीन पहुंच गए। हिंदुस्तान वापसी पर वो खुशखबरी फैलाने के लिए मद्रास गए, जो अब चेन्नई है, लेकिन वहाँ के लोगों ने इस नए मज़हब की तारीफ़ नहीं की और 72 ईस्वी में उन्हें एक गार में सताया गया और कत्ल कर दिया गया, जिसे अब सेंट थॉमस माउंट कहा जाता है। अर्मीनियाई मसीहियों ने 6वीं सदी में इनकी कब्र दरियाफ्त की और चेन्नई में इस जगह पर एक चर्च तमीर किया, जिसे अब माइलपुर कहा जाता है। ताजर गांव को थॉमस का कस्बा कहते थे। मार्को पोलो ने अपने सफ़र में इस चर्च का दौरा करना था। मुग़ल सल्तनत के दौर में मसीही मिशनरीज़ का काम। मिशनरीज़ के ज़रिए मसीहत का अगला काबिल ज़िक्र फैलाव हिंदुस्तान के सबसे मुमताज़ मुग़ल हुक्मरान अकबर आज़म 1542 से 1605 के दौर में हुआ। शाह अकबर खुद मुसलमान थे, लेकिन उन्होंने अपने दौरे हुकूमत में बरसगीर पाक हिंद के तमाम मज़हब में मुश्तरका बुनियाद तलाश करने के लिए बहुत तरक्की की। उन्होंने दीन इलाही का तसव्वुर मुतारफ़ करवाया, जिसने बाज़ाब्ता अखलाक की बुनियाद रखी और इंसानी इक़्तिदार का एक मजमुआ कायम किया, जो इस वक़्त हिंदुस्तान के तमाम मज़हब में मुश्तरका हो गया था। अकबर बादशाह ने जनूब में उस वक़्त के मौजूदा मसीहियों को दिल्ली में शुमाल में अपनी बादशाहत का मशीर बनने की दावत दी। इसके साथ साथ पुर्तगाली ऑर्थोडॉक्स चर्च के यूरोपी मसीही मिशनरीज़ और यूरोपी पादरियों ने भी खुदा का कलाम अवाम में फैलाया और बहुत से मुसलमानों और हिंदुओं को मसीहत में तब्दील कर दिया। इसी अरसे के दौरान हिंदुस्तान में दीगर कायद ने भी जड़ पकड़ी। हिंदुस्तान के बरतानवी दौरे हुकूमत में मसीही मिशनरीज़। यूरोपी और अमेरिकी मिशनरीज़ का सबसे काबिल ज़िक्र काम
18ویں اور 19ویں صدی میں ہندوستان کے برطانوی دور میں ہوا۔ کیتھولک اور پروٹیسٹنٹ دونوں طرح کے ان مسیحی مشنریز نے نہ صرف روحوں کو بچایا اور چرچز کی تعمیر کی، بلکہ بنیادی طور پر 1800 اور 1900 کی دہائی میں تعلیم اور صحت کی دیکھ بھال کے شعبوں، کالجز، یونیورسٹیوں، یتیم خانوں اور ہسپتالوں میں انسانی کاموں کے دور کا آغاز کیا۔ 1800 اور 1900 کی دہائی کے دوران سینکڑوں اور ہزاروں کی تعداد میں مسیحیوں کے پاس آنے والی عوام کا تعلق زیادہ تر ہندوؤں اور مسلمانوں کی نچلی ذات سے تھا۔ یورپی اور امریکی مسیحی مشنریز دونوں نے محسوس کیا کہ ان نئے مذہب تبدیل کرنے والوں کے لیے خود انحصاری اور خود پائیداری کا واحد جواب انہیں تعلیم فراہم کرنا اور انہیں صحت کی دیکھ بھال کی پیشکش کرنا ہے۔ پاکستان میں تعلیم اور صحت کی دیکھ بھال کی خدمات فراہم کرنے والے سب سے نمایاں فرقے اسکاٹش اور امریکی پریسبیٹیرین اور کیتھولک کی بہنیں ہیں۔ موجودہ پاکستان میں کیتھولک اور پروٹیسٹنٹ اداروں کا کردار۔ پاکستان میں کیتھولک اور پروٹیسٹنٹ دونوں ادارے پاکستانی کمیونٹی کے مسلمانوں اور مسیحیوں کی بڑی تعداد کو بہترین تعلیم اور بہترین صحت کی دیکھ بھال فراہم کرتے رہے ہیں۔ مسلم آبادی کے زیادہ تر ارکان جو فوج اور سیاست میں خدمات انجام دے رہے ہیں، نیز اکیڈمیا کے ارکان ان کیتھولک اور پروٹیسٹنٹ اسکولوں، کالجز اور یونیورسٹی سے تعلیم یافتہ ہیں۔ پاکستانی افراد نے بہت ترقی کی ہے۔ انجینئرنگ، میڈیکل سائنسز، تعلیم اور دیگر شعبوں میں عالمی سطح پر نمایاں مقام حاصل کیا ہے، جس کی بڑی وجہ پاکستان میں ان مضبوط تبلیغی تعلیمی اداروں کی وجہ سے ہے۔ عام پاکستانی انگریزی بول سکتا ہے، پڑھ سکتا ہے، لکھ سکتا ہے اور دنیا میں بہت کامیاب ہو سکتا ہے، اور زیادہ تر ان اداروں کی اہمیت کو تسلیم کر سکتا ہے اور ان کا شکر گزار ہے جن کو ماضی میں مسیحی مشنریز نے جدید دور کے پاکستان کے لیے ممکن بنایا ہے۔ پاکستانی کرسچن جو دوسرے ممالک سے ان مسیحی مشنریز کے بارے میں بیداری پیدا کرنے کے لیے پرعزم ہیں، جنہوں نے گزشتہ 70 سالوں میں پاکستان میں خدمات انجام دی ہیں اور بعض اوقات انتہائی ضروری انسانی کاموں کی وجہ سے اپنی جان خطرے میں ڈالی ہے۔ ان میں سے کچھ مشنریز خدمات کے شوق کے لیے نوجوان بالغ کی حیثیت سے پاکستان آئے تھے۔ ان کے لوگوں کی خدمات کی، یہیں پر بوڑھے ہوئے اور یہیں پر مر گئے اور یہیں پر دفن ہیں۔ بدقسمتی سے باہر سے آنے والے لوگ جنہوں نے پاکستانی مشنریز کی اور پاکستان کے عوام کی بے لوث خدمت کی ہیں، ان کا کوئی ریکارڈ بھی موجود نہیں ہے۔ اب چلتے ہیں آج کے کویسچن کی طرف کہ دنیا میں کون سا ایسا ملک ہے جہاں پر مسیحی آبادی سب سے زیادہ پائی جاتی ہے؟ تو اس کا صحیح آنسر جو ہے وہ ہے یونائٹڈ اسٹیٹ۔ دنیا بھر میں 1/3 سے زیادہ مسیحی امریکہ میں رہتے ہیں، جہاں پر 10 میں سے 9 افراد جو ہیں وہ مسیحی ہیں۔ یقیناً آج کی ویڈیو آپ کو پسند آئی ہوگی۔ آج کے لیے اتنا ہی، ملتے ہیں نیکسٹ ویڈیو میں، تب تک کے لیے گاڈ بلیس یو آل۔